देख एला, बजार म काकरो जग नहीं मिले। आधा किलो गोभी। हाँ, हाँ, हाँ। जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया व्लॉग में आप मन के स्वागत हे। तो आज हमर गांव के बाजार हे अउ कल महाशिवरात्रि मेला हे। तो आप सब झन ला महाशिवरात्रि मेला के ढेर सारी बधाई, गाड़ा गाड़ा बधाई अउ नेवता तको हे। हमर गांव में काली मेला हे अउ आज बाजार हे। तो आज चलही कि नहीं चले, एखर कोई गारंटी नहीं हे, कि कल चलही तेखर कोई गारंटी नहीं हे। तभो हमन आज बाजार लगा ले हन अउ अभी तक तो एक दू झन बस बोहनी करे। तो आज नया सब्जी लाए हंव बहुत दिन बाद, गंडई से भिंडी लाए हंव, गोभी हे तो भिंडी ला 60 रुपये किलो बेचत हन अउ गोभी ल 40 रुपये किलो बेचत हन। मटर लाए हन एक नंबर देसी वाला, मगर उल्टा हो गे, ये मटर ला हम 23 रुपये किलो में लाए हन अउ बाकी जीजा मन ह 25 रुपये किलो बेचत, 50 के 2 किलो। तो यही हे, कभी कभी अच्छा लाए के चक्कर में ना फंसे लग जाथे, ओखर मन के थोड़ा से सूखा टाइप के हे। अउ मुनगा हे संगवारी हो, तो ये देख सकत हो यहाँ पास भी हे। अउ एला जूरी बना के बेचत हन 20 रुपये जूरी। खरबूजा लाए हन 60 रुपये किलो बेचबो, अभी तक कोनो पूछे तक नहीं हे का होही ते। अउ सेमी हे 20 रुपये किलो बेचत हन, कोनो ल 30 बेचत हन। लाल आलू हे जेला 20 रुपये किलो बेचत हन। अउ ये हे हमर गांव के छोटे से बाजार, देख सकत हो। जय राम गा। अउ बाजार भर में एक जगह हे करेला, जेला हम पहली बता दे रहे वीडियो में कि 30 रुपये पाव बिकही कहिके, अउ बिकत हे, बिकत हे। चलथन हमर एक खास संगवारी तीरा, खास संगवारी तीरा चलथन। वाह, जय माता दी। अउ ये हा मटर ला 20 रुपये किलो तक बेचत, 30 के 2। तो सोच सकत हो, बाजार आप मन ला हमेशा यही करके मतलब लेना चाहिए बाजार में देख के। तो मटर कोई ख़राब नहीं है, मगर एक काम ये है कि हल्का से सूखा है अउ एकर जगह कोनहा म हो गे न जी। भगवान आज सजा देवत हे। भगवान सजा देवत हे। काबर कि समिति के आदमी है ना, वहाँ जेन पुरान होवत हे समिति के आदमी है, अभी हम यहाँ बाजार बैठ गए हैं, तब भगवान कहात कि बाबू तोर तीर एक कन समय नहीं है, तो जा आज भोग कहात। कोनो दू झन भर आए भाई अभी तक ले। तो भैया कसम से मोरो जग दुए झन बस आए हे। ते देख ले मोर सब्जी ला वैसी के वैसी हे। मोला इसे लगत कि आधा आदमी गांव तो सुने ल गे हे, ठीक हे, अउ आधा जेन ला पता हे ते नहीं, अउ कोनो किही मेला म ले लेबो, अउ कोनो किही आज लेबो त कल नहीं लेवन, ऐसे बात हे। तो ऐसे हे संगवारी हो हमर मन के हाल। मुनगा हम अपने 20 के बेचत हन, एला खरीदी रेट के हिसाब से, ओमे 10 रुपये जूरी बेचत हन। हाँ, ये 60 रुपये में लाए, त हर जगह अलग अलग हे संगवारी हो। ये मुनगा लाए हे चिल्हर में, तो एला महंगा पड़े हे। अउ जैसे कि जीजा मन लाथे थोक में भिलाई से, ओमन ला सस्ता पड़थे। अउ एक बोरी लेथे नहीं जी, हमर मन के औकात नहीं हे एक बोरी लेके। सही बात हे, महूँ थोड़ा से ले, महूँ महंगा पड़े, मगर मैं कुछ कुछ ला छांट दे हूँ, कल बर रख दे हूँ, पतला पतला निपटावत हूँ। मिलबो ब्रेक के बाद। अउ इती बर हे संगवारी हो दे, देसी सब्जी उब्जी वाला। का चलात हस? जेन बिक जाए, नहीं गा, जेन बिक जाए। हाँ, जन सेवा हे, दे बरबट्टी हे, सब चीज हे। ये मटर वही हे, अब वो 2 किलो 50 कहात हे, वही 23 रुपये, 22 रुपये में लाए। मगर जैसे बाजार रहिथे, वैसे बेचे लगथे। तो अभी संगवारी हो, हमर मन तीर दू ग्राहक आहे, एक झन भैया भिंडी छांटत हे अउ वो मन ह सेमी लेवत हे, एक झन आलू लेवत हे। तो धीरे धीरे इसने ग्राहक आ जाही ना, तो हमर मन के काम चल जी। मोला इसे लगत कि मटर ल महूँ ल ना 30 रुपये बेचे लगही। सब जगह 50 के 2 किलो, 30 रुपये किलो मटर बिकत हे, तो 40 में मोर मटर कहाँ बिक पाही? ऐसे हाल हे। देखबो समय के साथ, अभी स्टैंड में लगाथन ये मेर हमर एहे ला, मोबाइल ला। ओला जेठू बताइस होही। तो संगवारी हो, आए भिंडी 15 रुपये पाव, आधा के, मटर 10 रुपये पाव। सेमी ये हाँ 15 का आधा, वो 20 रुपये किलो। चल, चल जा। अदरक 25 रुपये पाव। भले कम चढ़े भैया। कते कन गा? भिंडी कतका हे? भिंडी 15 रुपये पाव। 10 के मिर्चा, 15 रुपये पाव। 1 किलो 30, आधा किलो 20। हाँ ले। एक नंबर, ज्यादा भात खवाही भिंडी में। गोभी 40। 100। आधा किलो डाल। 80 म लाएन माताराम, 10 तो कमाए लगिच हे। के रुपया देस हे? मटर 1 किलो 30, आधा किलो 20। हाँ, एक नंबर हे। गोभी 40। गोभी सस्ता हे, 40 रुपये किलो। ये 3 पाव हे। ज्यादा तक ये 3 पाव ले। 30, 30। आधा एक किलो दो। मटर 1 किलो 30। हाँ ले। हाव, हाव। टमाटर 10, हाँ ले। हाव। मटर 1 किलो। ये तो एक नंबर हे नोनी, देसी वाला, खा के देख। 15 रुपये पाव। अउ का दंव? 1 किलो 50, आधा किलो 30, मुनगा 50 के तीन जूरी। 20 रुपये जूरी लग जाए। काकरो जग नहीं मिले। आधा किलो गोभी। हाँ, हाँ, हाँ। चल दे दे ना, हमें चिल्हर तो हे। 50 के तीन जूरी, 20 रुपये जूरी, देसी मुनगा हे, मिठाए के गारंटी। गोभी 40। हाव, हाव, हाव। तो 6 बजे बर 10 मिनट बाकी हे अउ ग्राहक मन एक दू झन आवत हे। हमर हाल चाल बतावन त अभी भिंडी ल 40 रुपये कर दे हन, बहुत देर के 40 कर दे हन, काबर कि बिकत नहीं हे, रखे में कोई फायदा नहीं हे। मटर अभी आधा बिके हे, मुनगा के बिक्री कम हे, यहाँ दो मुनगा हे, सब ह 10 रुपया, 15 रुपया जूरी बेचत हे। तो मुनगा नहीं चल पावत हे। अउ खरबूजा ल अभी एक झन ए मन जावत ना, इही मन ला आधा किलो दे हन। अउ ओखर बोहनी नहीं होय रिहिस, तेन अभी बोहनी होइस, आधा एक करेट अउ रखा हे। अब अगर कल मेला में अगर बिक जाही त ठीक हे, नहीं तो वापस से मंडी लेगहूँ। फंस गेन खरबूजा में। सेमी हे जेन धीरे धीरे बिकत हे। अउ ये हे कि मोर पास ना कल के मड़ई मेला हे हमर गांव में, ओखर बर थोड़ा थोड़ा एक दू आइटम लाए लगही। तान ओखर बाद जेन हे तेन हे। मुनगा ल का हे, मोटा देख के आदमी मन लेथे, थोड़ा से पतला हो गे हे। मोटा मोटा ल मैं यहाँ पास रख दे हूँ। तो इस तरह से हे, बहुत मेहनत करे लगत बेचे में आदमी मन ला, एला लेग जा, ओला लेग जा, अइसे कहिके। अब देखथन का होथे, लास्ट तक बने रहो आप मन साथ में। गोभी अच्छा बिकी 40, हाँ, आधा किलो गोभी देत। त अभी संगवारी हो, 7 बज के 25 मिनट हो हे, अउ हमन आगेन बाजार ले घर। अउ घर आए के बाद दाऊ ह बंगला काटत हे, जो कि बिके नहीं हे बाजार में, एको कन नी बिकिस हवे, आधा किलो बस बिकिस हे। तहान ओकर बाद अउ बिके हे? नहीं। ओकर बाद अउ नहीं बिके कहाथे। अउ सब्जी ह तो उतना खास नहीं बिके, मतलब बिक गे, थोड़ा थोड़ा बचे हे, मगर बाजार एकदम अच्छा नहीं रहिस हे, काबर कि मेला कल हवे ना, त कल अउ बाजार हे, तेकर वजह से सब्जी मन ह कम बिके हे। अउ ये दे 1 किलो, 1 किलो ज्यादा हे, 2 किलो होही। डेढ़, हाँ, 1.75 किलो। हाँ, कुछ कम 2 किलो हे, तेला दे दाऊ ह अभी एकर काटत हे, सब कोई खाबो इसे कहिके। तो देख सकथो एकदम मस्त दिखत हे, लाल लाल। ये वाला ना मीठा अच्छा रहिथे। हाँ, ये हा मोटा चमड़ी वाले हरे संगवारी हो, जो अभी सब खेत मन में लगाथे ना, वो वाले अभी नहीं आए हे। ले सुना। नाव वाला झूलना झूलना। लिमेश ह सब बर कटोरी लात हे, देख सकथो। हाव, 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 ठीक हे, ठीक हे। बहुत सबके मतलब नहीं चले हे, हमरे बस बात नहीं हे, सबके सब्जी बचे हे। मेन संगवारी हो, कलेच अउ बाजार हे, बाजार मतलब मेला ह बाजार से कम नहीं रहय। एक तरफ से किबे तो सबले अच्छा हमर चले। दूसर से ज्यादा हमन मटर बेचेन, एक बकेट बेच। 2 किलो बचे हे का? हाँ, 1 किलो बचे हे। 1-2 किलो इसमें। अउ ये दे बस नहीं चले, बाकी सब हमर खतम हे। मुनगा हर पसरा में मुनगा रहिसे, सब कर मुनगा रहिसे, तेकर सेती मुनगा के ओतका खास बिक्री नहीं होहे। अउ हमर घर आए हे सगा। हाँ। महाशिवरात्रि मेला हे तो कोन कोन आए भूरी बताई। ए हरे मोर दादी विजेतला के। दीदी आवो। माँ के तबीयत थोड़ा डाउन हे, त ओकर सो हे, दाई ह एकर बैठे हे, साथ में सिद्धू भी सो हे, ओकर बहिनी बगल में बैठे हे ना सिद्धू। अउ ये हरे बुधवारा वाला दीदी, दाई ल चाय देवत हे। मेला बर संगवारी हो सगा आहे। हाँ, मेला घूमे बर आहे सब सगा मन ह। नेवता हे आपो मन ला। कल आहू मेला घूमे बर हमर गाँव। तो ठीक है संगवारी हो, आज के हमर वीडियो कैसे लगिस तेला आप मन कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू, और फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।